देखो फ्री फायर भाई की देखो कि बाप माँ सी अंधार घर पशिक खेल मारी चलुँ ना कौन कहले तुमर ना ना कौन हाँ फ्री फायर विषय कौन जानते कौन हाँ खाली दांत देखो दांत देखा भाई जन ये कहून फ्री फायर खेलु विषय किसी जान खाली बंदा देख मारल कौन विषय कौन आउ कि नहीं तुम कौन जान कहल ओ मौसा मौसा बेसी अधिक हार्ड हो भाई ना कौन निष्ठार करा पड़ी आ कौन करा पड़ी लोक घर लोक गाली शुणा पड़ी ना नहीं कहले हाँ शुणु ना हाँ शुणी शुणी घर लोक खाली आइले